નમસ્કાર દર્શક મિત્રો આપ જોઈ રહ્યા છો સાય ગ્રુપ મીડિયા ચોટપટ ન્યૂઝ પુના વિસ્તારમાં થયેલ લુટ ઇટ ફાયરિંગ ના ભેદ ઉકેલાયો છે બિહારથી આરોપી ઝડપાયો છે સુરતના પુણા વિસ્તારમાં ગત પાંચ જૂનના રોજ બનેલા લૂંટવીટ ફાયરિંગના ગુનાનો ભેદ પોલીસે ઉકેલી કાઢ્યો છે આ કેસમાં પોલીસે બિહારથી મુખ્ય આરોપી દિલીપ સિંઘ ઉર્ફે દીપક અર્જુન સિંઘની ધરપકડ કરી છે ઉનાના ભાગ્યોદ્ર ઇન્ડસ્ટ્રીઝમાં આવેલા એક એમ્પ્રોદરી યુનિટમાં એક અજાણ્યા ઈશમે ફાયરિંગ કર્યું હતું આ પછી તેણે યુનિટમાં કામ કરતા કારીગરોને બંદૂક બતાવીને ધમકાવ્યા હતા અને લૂંટને અંજામ આપી ફરાર થઈ ગયો હતો નવાડા જિલ્લામાં છુપાયેલો છે આ બાતમી આધારે સુરત સુરતપુણા પોલીસે સતત આઠ દિવસ સુધી બિહારમાં રેકી કરી હતી પોલીસે વેસ પલતો કરીને ગયાજીમાં આરોપીની શોધખોળ કરી અને ત્યાંની ભૌગોલિક પરિસ્થિતિને સમજી વિચારીને આખરે આઠ દિવસની મહેનત બાદ પોલીસને આરોપી દિલીપ દિલીપસિંહ ઉર્ફે દીપક અર્જુન સિંઘ સુધી પહોંચવામાં સફળતા મળી હતી અને તેની ધરપકડ કરવામાં આવી હતી પોલીસે આરોપીની ધરપકડ કરીને હાલ વધુ તપાસ હાથ ધરી છે सुंदर सृष्टि ने निहार हजारों पास दृष्टि नहीं शक्य बने जारी कोई चक्षुदान करे तो तमारा स्वजनों साथे मड़ी एक सुनिश्चय लये चक्षुदान ने परिवार ने परंपरा बनाए विजिट संत पुनित चक्षु बैंक रोटरी आई इंस्टिट्यूट नवसारी कॉल सेवन जीरो सिक्स नाइन जीरो जीरो सिक्स थ्री टू नाइन तारीख पांच छह दो हजार पच्चीस को विस्तार में भाग्योदय इंडस्ट्रीज प्लॉट नंबर 384 फर्स्ट फ्लोर में लूट विद फायरिंग का एक एक बना, बना था इसमें कुकी विगत ऐसी है कि आदमी आदमी अनजान इस खाते में घुसता है और वहां अंदर से दरवाजा वहां का बंद करता है और ऑफिस के ऊपर ब्लैक राउंड फायरिंग करता है उसके बाद हवा में दो तीन राउंड और फायरिंग करता है वहां से सीसीटीवी तोड़ता है आ, वहां के लोगों को गाली गलौज करता है धमकी देता है जान से मारने की और फिर वहां से जाके बाहर निकल के वो फरार हो जाता है इस मामले की पूरी गंभीरता को देखते हुए हमने उस समय आम और बी के तहत एफ दाखिल किया था और टीम तो उस दिन से ही कॉन्टिन्यूस तो वॉच पे थी और हमें टेक्निकल और ह्यूमन इंटेलिजेंस से ये पता चला कि ये जो आरोपी है वो किसी और तरीके से बिहार के किसी जिले से गया जिले से वहां से भी इसको धमकी धाक धमकी दे रहा है आरोपी तो किसी और के फोन से भी इसको जान से मारने की धमकी दे रहा है इसलिए हमने तुरंत एक टीम बिहार में रवाना किया और वहां पे भी टीम जाके दस दिन से ऊपर वहां पे स्टे किया उस टीम ने और लोगों से मिलके बात बात करके वहां पर लोकल सोर्सेस पर डेवलप करके वहां से इस दिलीप सिंह उर्फ अर्जुन सिंह को जो कि की छत्तीस भेलवा गांव हिसुआ पुलिस स्टेशन बिहार वहां लोकल पुलिस की भी मदद लेके वहां से गया गई टीम और गया में जाके इसको अरेस्ट किया गया और इसको यहाँ पे लाया गया और अभी फिलहाल ये पुलिस फैक्टी में है